यकीनन रमज़ान ते मुंहिंजो तमामु ख़तरनाक एक्सीडेंट थियो ऐं मां मरीज़ लॻो पियो हुअसि पर जॾहिं मूंखे ख़बर पई न त मुंहिंजो भाउ थो अचे हबीब सुमरो साहब यकीनन त मुंहिंजी बीमारी बि छॾी वई ऐं मुंहिंजा ज़ख़्म बि मुंहिंजी स्क्रीन त ॾिसण जी आहे कोन मां त मदद कयां थो त इलाही ज़ख़्म आहिनि इलाही सूर आहिनि मौला कुझु कंदई बस पर हबीब साहब जॾहिं मूंखे ख़बर पई न त मां हिकिड़ो मिंट न तरसुसि मां जहिड़े हाल में ये प्यार थी कुर्बत थी कसम ते ख़ुदा जे बस चाकू चाकू ने हा बस हुजे ये वॾेरियुनि जूं दुआऊं अथई खुश वॾेरियुनि जूं दुआऊं अथई अरे वॾेरियुनि जूं दुआऊं थी वॾेरनि जूं न हिकिड़ो ई गानो कढी सघे रहिस बस कम लाए छॾिया रहिस तलाक थियल माई बि वापसी अची सघे तुंहिंजे गीत तां तमामु असांजा प्यारा दोस्त आहिनि ऐं तमामु बेहतरीन सॉन्ग बि आहे जानी भाई पपन बोलो साहब पने अकिल जो प्यारो दोस्त आहे तमामु बेहतरीन दोस्त आहे बेहतरीन इंसान बि आहे उन तमामु बेहतरीन सॉन्ग जो हींअर मुंहिंजे में सुपर हिट बि थियो आहे ऐं टिकटॉक ते सुपर हिट थियो आहे हो मजबूर ने मां वठी पीरी फ़ाइदा हो मजबूर ने मां वठी जरी फ़ाइदा सजणा मुंहिंजो रब वॾो थी सजणा मुंहिंजो रब वॾो थी मजबूर ने मां वठी पीरी फ़ाइदा पपन बुले जी तव्हांजो दादो कर अकिल में हाणे त दादो कर जी हो कैसा प्यारो न कंदो से मां आईंदा सजणा मुंहिंजो रब वॾो थी ओ सजणा मुंहिंजो रब वॾो थी ओ मजबूर ने मां वठी हबीब मोलाई फ़ाइदा